नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनूं स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही राजा वीर विक्रमादित्य और बेताल री कहानियों, जिण मांयने भाग 8 तो आप सुणिया हीज है, और आज आपरे समक्ष आपरी सेवा में भाग नंबर 9 लेन आया हूँ। इण बातों रे माध्यम हूँ आप सुणोला कि एक न्याय करण आळो व्यक्ति किण प्रकार रो न्याय करे, और राजा वीर विक्रमादित्य ने बेताल हर फेरे हूँ एक बहुत ही बढ़िया असी रहस्यमयी बात सुणावे, और लास्ट में पूछे कि भई इणो न्याय सही तरीके हूँ आपने करणो है। तो राजा वीर विक्रमादित्य एक अच्छी तरह हूँ न्याय करे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे गौर करन पूरी पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे शेयर। तो जिण समय रे मो नम्मे फेरे विक्रमादित्य उण बेताल ने लेवण सारू जावे। अरे। उण एक योगी रे कहणे। और ज्यों ही शमशान ने मो जा वृक्ष रे माथे चढ़। अब राजा वीर विक्रमादित्य उण वृक्ष रे माथे चढ़े। अरे। और बेताल नीसो पड़ जावे। विक्रमादित्य नीसा उतरे, बेताल ऊपर जा लटक जावे। अब ज्यों ही आधी टेक विक्रमादित्य सड़िया, बेताल नीसो पड़ियो, है ज्यों ही सलांग उण बेताल ने माथे लगाई। और विक्रमादित्य बहुत बड़ा साहसी और सूरवीर बलशाली हा। उण बेताल ने काबू कस पकड़ एन पीठ रे माथे उठा दिया। अब जिण समय रे में उठान लेन रवाना होया और बेताल विक्रम ने कह्यो, विक्रम, मेरी बात सुण। मैं हर बार थने बहुत अच्छी हूँ अच्छी बात सुणाऊं और तू म्हारी बात ने अच्छी तरह हूँ सटीकता हूँ सुणे और न्याय भी करे। तो बात इण वास्ते सुणाऊं कि भाई थारो म्हारो रस्तो होरो कटे। तू मने छोड़े तो ही कोनी, योगी कने तो लेन जा नहीं रही। खैर, कोई बात नहीं, मैं थने एक बात सुणा दे। बात सुणाऊं, तू है जको बात ने हुणबो कर। अरे। अब बेताल विक्रम ने बात सुणावे, कह्यो, विक्रमादित्य, थे अनंतपुर रो नाम तो हुण्यो ही है। अरे। अनंतपुर बहुत बड़ी सुहावणी नगरी ही, और उण नगरी रे मो सेठ, साहूकार, गरीब, अमीर, किसान, मतलब हर प्रकार रा लोग उठे रहता। अरे। तो एक समय एक सेठ री लड़की, सेठ री लड़की नाम हो मदन सेना। और वा घरों है जको निकली है, एन वा घरों निकली आपरे जको भ्रमण करण सारू, घूमण सारू। अरे। तो सेठ जी ने इण बात रो पतो कोनी कि भई मदन सेना आज घर छोड़न गई ही दूरे। मदन सेना आगे जावती जावती है जको एक कोई पाणी रो कोई सरोवर वगैरह हो, उण सरोवर में जावती विचार कियो पाणी पी लूं, पसे मैं अठूं जाती। पाछी घर जाती रहूं। क्यों वा भ्रमण करने वास्ते ही गई। अरे। शहर रे मो रेवूं कदी है जको शहर हूँ बारे मने घूमणो सहीजे। एड़ो मन रे मो आयो। वा मदन सेना जिण समय रे मो उण सरोवर होमे रवाना हुई, लारे लारे एक धर्मदत्त नाम रो व्यक्ति। अरे। वो उण मदन सेना ने देख और मोहित हुई गयो। उण सेठ री लड़की ने देख। वो धर्मदत्त मदन सेना रे लारे लारे रवाना होयो। एन सीधो मदन सेना जिण समय रे मो उण सरोवर रे कने जान ऊभी री नी, उण टाइम धर्मदत्त अरे। उण मदन सेना रे लारे लारे उण सरोवर तक पुगो। मदन सेना पूछ्यो, अरे। आप कुण हो? और आप अचानक यूं म्हारो पीछो क्यों कीनो? धर्मदत्त कह्यो, आपरो नाम कांई है? म्हारो नाम मदन सेना है। अरे। पण मने आ बात बताओ, आप म्हारो पीछो क्यों कियो? अरे। धर्मदत्त कह्यो, मदन सेना, म्हारो नाम धर्मदत्त है। और मैं थारो पीछो इण कारण कियो, क्योंकि अब मन में राखणे हूँ तो कांई वे ही नी। मैं जको थारे बिना अब जी नी सकूं। मैं सदैव थारे हाथे ही रहणो चाहूं। मदन सेना कह्यो, धर्मदत्त, ओ फैसलो तो म्हारे माता पिता ले सके। ना होवे। ओ फैसलो मैं नी ले सकूं। ना। और इणरे बारे में एक ही शब्द में न तो एक ही शब्द रो जवाब देऊं और न है जको एक ही बात मैं हुणनी चाहूं। अरे। मैं थारे मुंडे और कई बात नी हुणनी चाहूं। ना। उण धर्मदत्त कह्यो, नी हुणनी चावे, म्हारी बात नी हुणी तो मैं पाणी में कूद खत्म हो जाऊं। ना हो। और मदन सेना कहे, और कई बात करे, पाणी में कूद खत्म हो जाई। ना हो। और यूं ही के बिल्कुल। मदन सेना कहे, बे भाई, मैं तो कूं नी खत्म होणे रो। ना। मैं तो आ कूं कोनी कि तू पाणी में पड़ने जको आत्महत्या कर ले या मर जा। ना रे। लेकिन वा थारी इच्छा है। ना। पर मैं जको कोई आगे बात सुणनी नी चाहूं। ना होवे। क्योंकि मैं प्रेम करूं कोनी, मने प्रेम करणो और पसंद नहीं है। ना रे। धर्मदत्त कह्यो, मदन सेना, थू म्हारे हूं प्रेम करे या न करे, बिण बात रो मने पतो नहीं है। ना रे। लेकिन मैं थने जको दिल हूं प्रेम करूं। ना रे। इण वास्ते अब है जको आगे थू कई पूछे तो मैं बात बताऊं। मदन सेना के, मैं एक शब्द नहीं पूछूं। ना हो। और मैं जाऊं। मदन सेना, मत जा। मदन सेना के, नहीं, मैं जाती रहूं। धर्मदत्त कह्यो, मैं सरोवर में कूद जान दे दूं, ना हो। मैं खत्म हो जाऊं। मदन सेना कह्यो, मैं मरणो कूं कोनी, आगे आपरी इच्छा है। ना हो। लेकिन वो के, मैं जाऊं, पाणी में कूदने जाऊं। ना हो। मदन सेना कह्यो, जावो तो हो, लेकिन पासा बारे वेगा आजो। ना हो। कह्यो, मदन सेना, मने तिरणो नी आवे, मैं पाणी में कदी तिरियो ही नी हूं। अरे। मैं तो मरने ही जाऊं। ना हो। इयो करन वो है जको धर्मदत्त उण पाणी रे मों कूद गयो। ना हो। धर्मदत्त पाणी रे मों कूदियो, उणे जको मदन सेना देखियो रे, वो तो कूदियो है तो बारे आ जाई। ना हो। लेकिन हासोणी वो तो होळे होळे डूबण ढूक गयो। अरे। उणे तो तिरणो आवतो कोनी। ना। और मदन सेना ने तिरणो आवतो, बा कूदी पाणी में जको उण धर्मदत्त ने बारे काढ्यो। अरे। बारे काढ बारे लायो, धर्मदत्त कह्यो, मदन सेना, मने बसायो क्यों? ना हो। मने बारे क्यों काढ्यो? ना हो। मदन सेना कह्यो, धर्मदत्त, ओ एक धर्म रो काम हो। ना हो। मैं कार्य धर्म रो कियो। अरे। कोई प्राणी जीव मरतो वे, एन अपणी उठे पुगत होती वे, एन पहुंच होती वे, तो उणे जको बसा देणो। अरे। तो मैं एक धर्म रो काम कियो, धर्म रो कार्य कियो और मैं थने बारे काढ बसायो है। अरे। और अब मैं जाऊं। मदन सेना, आज तो थे मने बसायो है। अरे। लेकिन आज हूं ठीक 15 दिन बाद रे मों पूनम होय। ना हो। पूनम री रात। अरे। रात रा 12 बजते ही। ना हो। मैं इणी सरोवर रे मों कूदन खत्म हो जाऊं। अरे। अगर थू 12 बजे हूं पहला म्हारे घरे नी आई तो। ना हो। फलाणी फलाणी गली रे मों म्हारो घर है, 12 बजे हूं पहला म्हारे घरे नी आई तो मैं जको 12 बजते ही इण सरोवर में कूदने जको मैं खत्म हो जाऊं। अरे। आ देख लीजिए, नगर रे मों समाचार हुणेला। ना हो। दिन उगे जणो के धर्मदत्त नाम रो एक व्यक्ति पाणी रे मों कूद एन आपरी जान दे दी। ना हो। अब उण मदन सेना आ बात हुणी, एन हुण परी मदन सेना जको उठूं रवाना होगी। अरे। अब बा बेवते बेवते मदन सेना घरों में जावण ढूकी। उणी दिन मदन सेना ने देखणे वास्ते, मदन सेना री हगाई रे वास्ते कोई मेहमान घरे आ गया। अरे। सेठ जी रे कोई गनात आ गया। ना। बारों दरवाजो बजायो, दरवाजो खोलियो, सेठ जी कह्यो, आओ, आओ, आओ। कह्यो, मैं तो आया फलाणे फलाणे जको गांव है मारो, एन मारे लड़के रो नाम हाथों हाथ ही बता दियो कि भाई मारे लड़के रो नाम समुद्रदत्त है। ना। और आपरे एक लड़की है, मैं सुनी है, मदन सेना नाम है। अरे। तो मैं मारे लड़के समुद्रदत्त वास्ते मैं आपरी लड़की मदन सेना रो हाथ मांगण आयो हूँ। अरे। एन उण मदन सेना रे पिताजी कह्यो, बहुत बड़ा अहोभाग्य है। ना हो। और आज मारा भाग उदय हो गया। हाँ। घरे बैठो मारे लड़की रो कोई हाथ मांगने आवे तो आ तो एक भाग्य री बात है। अरे। बहुत अच्छी बात है। हाँ। मैं मारे लड़की री सगाई आपरे बेटे समुद्रदत्त हाथे कर देऊं। अरे। अब समुद्रदत्त रे पिताजी कह्यो, आज सगाई और आज हूं 4 दिन बाद रे मों तो मैं जौन लेना आऊं, बरात लेना आऊं। ना हो। आज हूं 4 दिन बाद में आपने जको ब्याव करनो पड़े। ना वे। मदन सेना रे पिताजी कह्यो रे, आज हगाई करो, 4 दिन बाद में ब्याव। ना वे। ओ हैंग भेळो भेळो यो कीकर होई? थोड़ो तो मने समय दो। ना वे। थोड़ो मने टेम दो। और समय देवो तो मैं ही तैयारी होरी करो। अरे। एन हैंग काम एक भेळा कीकर होई? ना। अब समुद्र दत्त रे पिता कह्यो, भाई देखो, हैंग कोम भेळा भेळा दाऊजी भगवान पार पाड़ी। अबे जको ब्याव तो थाने करणो ही पड़ी। अरे। पर थारे लड़की कठे, मोने दिखा दो। हाँ। एना हगाई कर पछे मैं जाऊं जको जान लेना हो। अब उण मदन सेना रे पिताजी आपरी पत्नी ने लोकियो, कह्यो आपणे लड़की कठे, मदन कठे? उण मदन ने बुलाओ कि थने देखने आया है। अरे। अब मदन री माता जाने लोकियो कोई सहेलियों ने कि भाई मदन सेना कठे, उणने बुलावो। सहेलियों कहे मदन सेना ने तो मैं देखी कोनी, बा कोटा कठने गी। तो उणने लारे जाओ। अरे। लारे जान उणने लावो। हाँ। सहेलियों दौड़ती दौड़ती जावण ढूकी जड़े मदन सेना पाणी हूँ पूरी पूरी तरपट होड़ी, भीगोड़ी। एन बा होमे आवे। मदन सेना पाणी हूँ भीगोड़ी होमे आवे, सहेलियों पूछियो, रे मदन सेना, आपने तो आज कोई है जको देखने आवड़ा है, अने आपरी हगाई हो रही है। आप हिदूर गया नी, पाणी हूँ भीगा भीगा कीकर लागो? कपड़ा पूरा है जको भीगोड़ा है। एन आप है जको अचानक बारे नी उदास लागो, चेहरे माथे यूं निराशा री लकीरों कीकर है? अरे। मदन सेना रो जको दिल हो नी वो धड़क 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 धड़के होमो। हाँ। क्योंकि उणने टेम घणी होगी और एक आदमी जो धर्मदत्त नाम रो जके पीछो कियो, एन उण मदन सेना रे कारणे वो देखते देखते ही उण सरोवर रे में कूद गयो। अरे। और मदन सेना उणने बसायो, बसायो तो उण कने कोटा कई उम्मीदों ही, कई बातों ही, बे मदन सेना ये बातों सुणी तो नी। ना। बातों तो नी सुणी, लेकिन जीव तो लारे रह गयो। अरे। कि उण और कई कह्यो कि आज हूँ पूर्णिमा री रात। अरे। पूनम रे सोम रा मैं 12 बजते ही खत्म हूँ, पाछो उण सरोवर रे में कूद। ना हो। आ बात है जको उण मदन सेना रे मन रे मोय खटके। अरे। अब मदन सेना ज्यों ही आपरे घरे आई है। ना हो। और मदन सेना री माता और पिता आपरे जको घरे मेहमान आया, बोने कह्यो, आ म्हारी लड़की है मदन सेना। अरे। मेहमानों उण मदन सेना रे होमे जोयो, मदन सेना नजरों नीची झुकाई। ना हो। और नीची झुकान पाड़े होन रोवण होण ढूकी। माँ पूछ्यो, बेटी, आज थू यो भीगोड़ी कीकर लागे? अरे। कपड़ा पूरा भीगोड़ा, जा कपड़ा चेंज करा, भीनी कठे? ना हो। कह्यो, मैं बारे घूमने गई। उण जको सरोवर रे किनारे बैठी बैठी मैं पाणी पीती। ना हो। एन उण टेम रे में म्हारो पग फिसल गयो, पैर फिसल गयो। ना हो। म्हारो पैर फिसलते ही मैं जको उण सरोवर रे में पड़ गई। ना हो। पर माँ, थने तो ठा है, थारी मदन सेना ने तो तिरणो आवे। ना हो। और मैं तो तिरन बारे निकल गई। गई। एन म्हारा भाग हकरा हा, जको मैं खत्म होई कोनी, मरी कोनी, मैं बारे निकल गई। अबे जको मदन सेना आपरा कपड़ा चेंज किया है। अरे। एन मदन सेना री हगाई उण समुद्र दत्त नाम रे लड़के रे हाथे तय कर दी, निश्चित कर दी, फाइनल कर दी, ओके कर दी। अबे जको समुद्र दत्त और समुद्र दत्त रे मात पिता बे आपरे जको घरे गया है, गांव गया है। अरे। 4 दिन रो फेरो, 4 दिन पछे तो उणे जको मदन सेना रो ब्याव हो। ना भाई। एन अड़ने जको बे बारात री तैयारियों करी है। अरे। जाण री तैयारियों करी है। ना हो। एन अड़ने तो पूनम री है जको रात 2 दिन ओछा पड़्या। ना हो। तेरस रे दिन बे उठूं जोन लेन सीधा है जको उठे पूग गया अनंतपुर रे मो। ना वे। अब अनंतपुर रे मो जोन लेन पुगा है। ना हो। एन बारात रो भव्य स्वागत होयो है। ना हो। बहुत ही अच्छो है जको मान सम्मान करियो है। अरे। एन समुद्र दत्त रो मदन सेना रो आपस रे में ब्याव करवा दियो। अरे। अब अरने तो है जको चौदस री रात है। ना हो। एन मदन सेना ने उठूं बहीर करी है। वा मदन सेना सीधी आपरे ससुराल उण समुद्र दत्त रे हाथे गई परी। अरे। अब देखो, 4-5 दिन पहला सगाई हुई। ना हो। एने हाथों हाथ ही ब्याव हो गयो। ना हो। बोने हार हंभाळ है नी, हावचेत होणे रो ही टेम मिलियो कोनी। ना हो। बे हावचेत ही नी हो सक्या, ऊभा घड़ी रे मो ब्याव वे गयो। ना हो। अब चौदस रे दिन तो घर रे मो सब मेहमान वगैरह कई आवड़ा हा। ना हो। बे आपो आपरे घरे गया है। ना हो। मेहमान तो। अरे। अड़ने तो है जको पूनम री रात ही। हाँ। एन मेमोण आपो आपरे घरे गया है। एन बा मदन सेना मेलों रे मों बा खड़ी खड़ी ऊभी। अरे। ऊभी है, ऊभी ऊभी ने बा बात याद आई। कई धर्मदत्त आली। कयो धर्मदत्त, कयो कि आज हूँ पूनम आवे आगे। एन पूनम री रात, रात रा 12 बजते ही, अरे, मैं इणी सरोवर रे मों कूद ने जको मारी जान दे देऊं, मैं जको खत्म हो जाऊं। आ बात याद आई न आंख्यों बंद कर मदन सेना ध्यान लगायो है। तो वा कोई पारदर्शी तो ही कोनी। ना। वा कोई योग शक्ति हूँ तो देख सके कोई नी। ना। आने वालो समय तो उण देख्यो कोनी, बा जकी बीती इनी बात। ना। 4-10 दिन पहला। ना। वो देखते देखते वो धर्मदत्त मोय पड़्यो। बा है जको बात आंखों रे धके फिरे, नजर रे धके फिरे। ना। अब आंख्यों बंद कर ध्यान लगायो, वो है जको सरोवर रे में हासोणी वो बातों करते करते मों पड़ गयो। कहतो कहतो ही वो पड़ गयो। ना। पड़्यो जणो मदन सेना पहला देख्यो तिरण बारे आई, पण उणने तिरणो आवतो कोनी। ना। एन वो है जको मों डूबण ढूको, मदन सेना मों कूद एन जको बाहर निकल गई। अरे। वाह भाई, मदन सेना बारे निकली। अब मदन सेना मन रे मों विचार बनायो। अरे। कि आज पूनम री रात है। ना। 12 बजती वो धर्मदत्त जीए नी। अरे। वो सरोवर रे मों कूद न आपरी है जको जीवन लीला समाप्त कर दी। ना हो। इण वास्ते मने जाणो बहुत जरूरी है। अरे। एकदम है जको उणी बीपी हाई हुई। ना। अरे बा धड़कन तेज हुई। दिल धड़क, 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 सेकी, सेकी है जको धड़कण ढूको। ना। वा उठूं रवाने हुई। अरे। रवाने होते ही गेट रे माथे आई, उणरो पति समुद्रदत्त उणे महलों रे मों प्रवेश हुओ। ना हो। प्रवेश होते ही आपरी पत्नी मदन सेना ने कह्यो, मदन सेना, और इण समय रे मों आप किधर जाओ? अरे। मदन सेना कह्यो, पतिदेव, मने जाण दो। अरे तू जावण दो, लेकिन जावण दो हिदूर? अरे। कह्यो, मैं धर्मदत्त मिलने जाऊं। ना हो। धर्मदत्त मिलने जावे? के बिल्कुल मैं धर्मदत्त मिलने। एन पति ने जको बहुत बड़ो क्रोध आयो। ना हो। काल ही मारे हाथे ब्याव कीनो है और थने परणीजन मैं मारे घरे लायो हूँ। अरे। और आज रात अपने जको बात ही नी हुई हाल तक, ना। एन थू धर्मदत्त ने मिलने जावे। अरे। और मारे घरे आयोड़ी। ना। मैं कितो खर्चो कियो है। ना। मैं थारे माथे कितो विश्वास कियो, थारे पिताजी माथे कितो विश्वास कियो। ना। थारे हाथे मैं फेरा खादा है। अरे। और मैं थने दुल्हन बनान मारे घरे लेन आयो, तू धर्मदत्त मिलने जावे। अरे। के मैं धर्मदत्त मिलने जाऊं, मैं हमार मिलने आऊं, क्योंकि मने हमारे में जाणो पड़ी। ना। अगर मैं नी गी तो धर्मदत्त खत्म हो जाई। ना। मैं जाऊं और मैं आपरी आज्ञा लेन जाऊं और मैं जल्द पासी आ जाऊं। ना हो। समुद्रदत्त है जको मन रे मों विचार देख्यो, वन मती वो। अबे ब्याव तो कियो है, लेकिन पत्नी बेवफा है। ना हो। जके में कोई नी। आ पर पुरुष रो नाम ले आज के दिन और मारे हाथे कोई बातचीत ही नी करे। अरे। मदन सेना ने कह्यो, जाओ, हाथों हाथ रवाने हो। मदन सेना दो पांवडा भरन ऊभी री। समुद्रदत्त कह्यो, रवाने हो, जाओ, हाथों हाथ जाओ। वा मदन सेना दिल है जको धड़कन तेज होड़ी, एन धड़क, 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 धड़क मों यो हताश होगी। अरे। शरीर माथे यो पसीनो ही पड़े उणने। अब आ मदन सेना रवाने हुई, रात री है जको 11 बजोड़ी। ना हो। रवाने हुई, उणी गेट माथे कोई दो सोर हा। ना हो। दो सोर हा न गेणे हूँ है जको सजी धजी देखी। ना। ए सोरटो मन में विचार देख्यो, गेणो गोटो कितो है इण कने। ना हो। देखो तो खरी, इतो गेणो। ना हो। और इणो गेणो है जको सुरा लो। जड़े दूजोड़ो दो सोर हा। ना हो। एक सोर दूजोड़ो बोलियो रे, अणो गेणो नी लेणो। अबे जको अणो गेणो छोड़ दो। कोई भले देख लेई, आपे जको आपणे ठिकाणे हालो। अरे। बे सोरटा दौड़ परा गांव है जको बारले पाए एक कोई मोटो वृक्ष हो। अरे। उण वृक्ष रे नीचे जान बे दोनों बैठ गया। अरे। बैठा बैठा आपस रे में बातों करता करता एक सोर है जको वो दौड़ियो न पहला। ना। वो है जको यूं कोई ख्याल करण ढूको न बीजोड़े सोर कह्यो, करे कहूँ है? के मैं ख्याल करूँ कीकर? कीकर कहूँ, मैं उण सजी धजी कोई स्त्री नी देखी आज। ना। उणने देखी नी। जणो मारे मन रे मों यो विचार आयो कि या तो मैं उणने पत्नी बना दूं, या पछे मैं ही है जको ब्याव कर मारो घर बसा दूं। अरे। एड़ो मारे मन रे मों विचार आवे। अब आपणे सोरियों करी जकी घणी। आज रे बाद रे मों आपणे सोरियों करणी को नी। आपणे जको ब्याव करन घर बसावणो। मिले तो पहली बात तो नी उणने पत्नी बणाऊं और बा नी मिली तो मैं जको दूजी जगह ही ब्याव कर एन मारो घर बसाऊं। अरे। बे यूं आपस रे में बात करता। अड़नू बा मदन सेना होळे होळे रवाने हुई। एन समुद्र दत्त मदन सेना रो पति, वो हाथ रे मों एक तलवार लीनी है। ना हो। माथे जको काळो कपड़ो ओढ़ियो है। ना हो। काळो कपड़ो ओढ़ उण मदन सेना रे लारे लारे पास पगलिए, पास पगलिए इयो 30-40 पांवडा लारे लारे धीमे धीमे दबे पांव जावे। अरे। ध्यान राखे मदन सेना किणरे घरे जावे, उण धर्मदत्त हूँ मिलणे क्यों जावे, धर्मदत्त ने क्यों बुलावे, अन जके में ही सोने तो जावे, पण आ मैं पूछ न कीकर जावे। ना हो। आज रे दिन मारे हाथे ब्याव कीनो तो प्रेम मारे हाथे होणो चाहिए। ना हो। अन धर्मदत्त ने याद कीकर आयो? अरे। वो न मती वो इणरे बचपन रो कोई यार है। ना हो। इण वास्ते आ जावे। ना हो। खैर जाणे दो। वो लारे लारे 30-30 पांवडा सेटी, जड़े दो सोर बे, झट देतो सोर है जको आडो पग मांड्यो। कह्यो, अरे बींदणी, हिदुर जाओ? ना हो। होळे ही हणगार किया है और आंखियों में आंसू और जाओ हिदुर हो? ना हो। कह्यो, मैं धर्मदत्त हूँ मिलणे जाऊं। धर्मदत्त हूँ मिलणे? ना हो। के हाँ, धर्मदत्त हूँ मिलणे। अरे तो थारो ब्याव तो कदी होयो? ब्याव आज ही होयो। अरे। तो आज ब्याव होयो न थू धर्मदत्त हूँ मिलणे जावे, थारे पति तने मना की कोनी के या पति हूँ सोने सोने आई? ना हो। अब वो लारे ऊबो ऊबो समुद्र दत्त हैंग हुणे। अरे। मदन सेना रो पति। सोर ने कह्यो, मारे पति ने सब पतो है। मैं मारे पति कनू आज्ञा ले और पसे आई हूँ। अरे। और मैं धर्मदत्त हूँ मिलणे वास्ते जाऊँ। ना हो। मने धर्मदत्त कने जाणो पड़ी, इण घड़ी और हमें हमें जाणो पड़ी। ना भाई। सोर कह्यो, नहीं, आज रे वास्ते धर्मदत्त मैं हूँ थारे। ना हो। कोई धर्मदत्त नहीं है। नहीं। मूं हूँ थारे धर्मदत्त, थू है जको अठी रुक जा। वा के नहीं, मने हमें तो जाणो ही पड़ी। के मैं जावण दूं कोनी। जावण दे क्यों कोनी, थू कही ज्यों कर दे, पण मने हमें जावण दे। नहीं। के मूं कही ज्यों कर दे गाओ, तो पासी आवती मारे कने आन जाणो पड़ी। अरे। के बिल्कुल, मैं पासी आवती थारे कने आ, मैं पस जाऊं, पण हमें मने जावण दे। अरे। अब उण सोर रे हाथे वादा कर, वा है जको धर्मदत्त हूँ मिलणे वास्ते रवाने होगी। ना हो। सोर देखियो धर्मदत्त हूँ मिलणे जावे न पासी आवती मारे कने आन पसे भळे आपरे जको महलों रे मों जाई, अन पति री भळे आज्ञा लेन आई है। ना हो। तो आपे ही जाओ लारे लारे, देखो आ उठे धर्मदत्त रे घरे जावे क्यों है? अरे। अब सोर ही 20 पांवडा लारे लारे होळे होळे छुपोड़ो जावे। एन सोर रे लारे लारे बो मदन सेना रो पति समुद्र दत्त हो नी, बो ही 30-40 पांवडा लारे लारे होळे होळे छुपतो छुपतो जावे। अरे। अड़ने आप जाणो 15 मिनट थाके 12 में। पूनम री रात, रात री 12 बजे रे मों 15 मिनट ही थाके। अरे। 15 मिनट बाद में उण मन बणा लियो केण धर्मदत्त के मैं जको सरोवर रे मों डूब एन मैं जको खत्म हो जाऊं, मारी जीवन लीला समाप्त कर दूं। बो मरण हरू आपरे पलंग रे माथूं उठ्यो ही हो के मैं मरणे जाऊं अब, क्योंकि मदन सेना अब आवे कोनी। आणो होत तो बा जरूर आवत। अरे। लेकिन मैं एक तरफो प्रेम कर दियो। एन मैं उण मदन सेना कनू सहमति लीनी कोनी, उणने तो मन रे मों प्रेम हो नी। ना। और मैं प्रेम कियो, इण वास्ते मने जको मरणो पड़ी। अरे। वो मरण हरू उठ्यो ही हो, जड़े बारू दरवाजो खट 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 री आवाज आई। ना। अब उणने जको धर्मदत्त रे जको मकान हो नी, अरे। मकान रे लारे एक दरवाजो हो, नहीं हो। खिड़की ही, बा खिड़की खुली। ना हो। उण खिड़की रे दायणे ऊबो रे समुद्र दत्त आ चीज देखे। ना हो। धर्मदत्त रे माथे नजर पड़ गई समुद्र दत्त री। ना हो। अर वो सोर हो नी, वो सोर दरवाजे रे माथे ऊबो ऊबो एक छोटी अलबारी, अलबारी मोकर ऊबो ऊबो वो ही देखे। ना हो। एन वो दरवाजो खोलते ही मदन सेना दे उण धर्मदत्त रे कमरे रे मों। ना हो। एक खिड़की मोकर तो वो मदन सेना रो पति समुद्र दत्त उण मदन सेना ने धर्मदत्त रे कने ऊबी देखे। ना हो। और एक खिड़की रे मों वो सोर जको बोलो बोलो ऊबो वो ही देखे। ना हो। एन उण धर्मदत्त कह्यो, मदन सेना, और थू आगी? के बिल्कुल मैं आगी। अरे मने हो ही नी हो के थू आई, क्योंकि मैं तो मरणे वास्ते रवाने वे गयो। अरे। मारे मन मूं निकल गई थू। हाँ। क्योंकि मैं तो मन बणा लियो अब मदन सेना आवे कोनी, लेकिन फिर भी थू है जको आयगी। हाँ। मदन सेना यूं करन हेठी बैठी, कह्यो मैं आई री। और उणे जको धर्मदत्त कह्यो, थारे नाक रे मों नथड़ी, एन माथे में टीको, कानों में वाला, गले में कंठी, गले में हार, हाथों में बाजूबंद, सूड़ियों पेरोड़ी, पगों में पायलो, कड़ियों में कणदोरो, नख-सख गेणो थारे पेरोड़ो, होळी हणगार कियोड़ा। और थू कीकर आई, मने समझ में नी आवे। के बस आई री मैं। अरे। जड़े माथे रे मों नजर पड़ी किणी? उण धर्मदत्त री। मदन सेना रे माथे में। अरे। मोंग रे मों सिंदूर देखन धर्मदत्त कह्यो, ओ कांई है? हाँ? के ओ सिंदूर है। सिंदूर कठों आयो? के म्हारो ब्याव गयो। ब्याव गयो? के ब्याव गयो? ब्याव किण हाथे होयो? म्हारो ब्याव समुद्रदत्त हाथे होयो। होयो कदे? बस काले होयो है और आज म्हारो पहलो ही दिन हो। अरे थारा भला वे थारा, काले थारो ब्याव होयो, आज तू थारे पति ने छोड़ म्हारे कने आयगी। और थारे पति तने मना करी नी? के म्हारे पति कनूं मैं आज्ञा लेन आई हूँ। पति आज्ञा दीनी, बिल्कुल मने पति कह्यो, जा ना जाओ। पति मने आज्ञा दीनी। अबे जको धर्मदत्त मन में विचार देख्यो, थारे धके थोरो है, मैं थारे आज जको हाथ जोड़ूं। एन मदन सेना, इणी घड़ी, इणी वक्त, इणी टेम और इणी समय जको थू अठूं पासी मुड़ जा, एन पासी है जको थारे पति कने थू थारे जा परी। अरे। एन पति रे हाथ रे मों बा कसन तलवार पकड़ोड़ी, बा तलवार होळे होळे ढीली पड़ी। ना हो। देखो तो खरी। एन मदन सेना हेठी बेन उण धर्मदत्त ने पूछ्यो, ले धर्मदत्त बोल, उण दन थे मने कह्यो, मैं थने कांई कहणो चाहूँ। ना हो। उण दन तो मैं थारी बात कोई सुणी कोनी। ना। आज मैं थने पूछूं, तू मने कऊं कहणो चावे, बता, बा बात कह दे। ना। धर्मदत्त के मदन सेना, अब उण बात रो कोई अर्थ नी रियो। ना हो। मैं बा बात अब नी कह सकूं और नी मैं कहणी चाहूं। अरे। और अब है जको मैं बा बात कहूं तो म्हारे जैड़ो पापी, म्हारे जैड़ो दुष्टी और म्हारे जैड़ो अत्याचारी, म्हारे जैड़ो अन्यायी कुण नी हो सके। ना हो। इण वास्ते अब उण बातों रो कोई अर्थ नी रियो। अर मदन सेना, आप है जको अठूं इण घड़ी हूं और हाथों हाथ रवाना हो जाओ। अरे। अब मदन सेना प्रणाम कर और धर्मदत्त हूं विदा हो, अने उठूं हैजो और जो गेट रे माथूं ही पासी वळी। बा गेट रे माथूं पासी वळी जेड़े छोर उठूं दौड़्यो, एन आगे आगे वो समुद्रदत्त ही छोन छोने दौड़ गयो। अब समुद्रदत्त तो दौड़ परो आपरी हवेली तक पूग गयो। छोर दौड़ न आपरे उण वृक्ष तक पूग गयो। एन बा मदन सेना तो आप जाणो होळे होळे बा जको आपरे पति रे महलों में पासी रवानी हुई। अब बेवतो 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 बा मन रे मों विचार करी रे भगवान, हैंग बात हमी कीनी। सब बढ़िया करियो थे। अब मैं नी आई होती तो धर्मदत्त मर जावतो। म्हारे आणे एक आदमी री आज जिंदगी बसी है। अरे। इयों विचार करती करती जावण ढूकी, जेड़े बो सोर आडो फर जो। सोर आडो फरियो न, सोर डक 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 हंस्यो। मदन सेना कह्यो, अरे भाई तू हंसे क्यों? के बस थने नई नवेली दुल्हन देखने मैं हंसूं और तू पासी आयगी, बहुत ही बढ़िया काम कियो। पर मदन सेना, अब म्हारा मन रा भाव बदल गया। अरे। पहला थू अठी निकली जणो म्हारे मन रे मों भाव अलग हा। म्हारे मन रे मों भाव हा के मैं राणी बणा दूं। लेकिन अचानक बे भाव है गायब हो गया। मैं कुछ एड़ो दृश्य देख्यो। वो दृश्य देख और थारे माथे मने दया आगी। इण वास्ते मैं चाहूं नी तो थारो गहणो गोंटो हैंग मैं ले सकूं। लेकिन नहीं, म्हारा मन रा भाव चेंज हो गया। अब मैं कोई गरीब रे हाथे या कोई नारी जाति रे हाथे या कोई अभ्यागत रे हाथे एड़ो धोखो नी करूं। अरे। जाओ, आजाद हो, थे जाओ और आपरे पति आपरे इंतजार रे मों बैठो वेला, आप जाओ। अरे। अब वा मदन सेना उठूं रवाना होण ढूकी, सोर है जको दोबारा उण मदन सेना रे आडो फरियो। ना हो। कह्यो, मदन सेना, आप जाओ। और मदन सेना प्रणाम किया कि अब मैं जाऊं। वा भाई उण सोर ने छोड़ मदन सेना सीधी आपरे महलों रे मों जावण ढूकी, लारे लारे जको पतिदेव पूग गया। कुण? समुद्रदत्त। ना हो। पतिदेव पूगतो ही उणे जको मदन सेना रे आगे हाथ जोड़्या। ना हो। के आप महान नारी हो। अरे। अरे आपरो हृदय कितो कोमल है। ना हो। आपरी ममता केड़ी है। नहीं। और अरे मैं तो आपरे माथे कुछ इण प्रकार हूं वहम करन बैठो। नहीं। मैं तो देख्यो आप कोई प्रेमी हूं मिलने जावे। ना। लेकिन आप किण प्रकार हूँ केड़ा वादा पूरा किया? आपरे तो कोई पुराणी बात ही होईड़ी कोई नी। ना होय। और बा बात होईड़ी नी, बा बात आज पूछी तो ए जको उण आदमी धकले मना कियो कि अब उण बात रो कोई महत्व नी रियो। ना हो। और मैं बहुत बड़ो पापी हूँ मदन सेना। एन आपरे हाथ रे मूं तलवार फेंकी, मदन सेना ने जी गले लगा दी। ना हो। क्यों मदन सेना, थारे और म्हारे बीच में जो प्रेम है नी, ओ प्रेम जियो जेड़े आज है जेड़ो जेड़ो रेला। अरे। मैं कदी थारे माथे बहम नी करूं। ना हो। मदन सेना, म्हारी गलती हुई, मने माफ कर दे। ना हो। मदन सेना कहे, नहीं पतिदेव, आपरी कोई गलती नी हुई, आपरी कांई गलती है? ना हो। गलती तो म्हारी है, जो मैं कोई आदमी रे हाथे कोई ऐसी बातचीत करन बैठ गई और उण वचन अनुसार मैं मिलने आपने छोड़न और गई। ना हो। मदन सेना आपरी पूरी बात बताई कि म्हारी गलती आ है कि मैं एक दिन बारे घूमने गई। अरे। धर्मदत्त म्हारे लारे लारे आयो, मने कह्यो मैं आपने चाहूँ और आपको प्यार करूँ, मैं आपरे हाथे कुछ बातचीत करनी चाहूँ। अरे। मैं धर्मदत्त ने मना कियो कि मैं थारी बात कोई हुणनी नी चाहूँ और मैं जाऊँ। धर्मदत्त कह्यो बात नी हुणी तो मैं डूबन मर जाऊँ। मैं देख्यो बो के डूबन मरे। अरे। हसोणी बो उण सरोवर में कूद गयो। ना हो। लेकिन भाव जोगो ही, उणने तिरणो को आवतो नी। ना हो। मैं उणने बारे काढ़ियो, फिर भी उण बा ई बात करी कि मने बारे क्यों काढ़ियो? मैं कुछ कहणो चाहूँ तो मैं उणी बात नी हुणी और मैं उणने आ ईज कह्यो, जो आवेश रे मो आ एन अचानक आत्महत्या करने रो निर्णय कर दे, ना हो। एकदम ऊफण जावे, उण मिनख री मैं कोई बात नी हुणूं। ना हो। और नी उण मिनख रे हाथे मैं रहणी चाहूँ और न कोई बात हुणनी चाहूँ। ना हो। मैं रवाने होगी, लेकिन उण आदमी जातो जातो मने कह्यो, मदन सेना, पूर्णिमा री रात 12 बजे म्हारे कने नी पूगी तो मैं दोबारा इणे मो पड़ जाऊं और सुबह दिन ऊगे नगरी रे मो समाचार घूमेला कि धर्मदत्त नाम रो आदमी सरोवर में डूबन जान दे दी। ना हो। इण वास्ते मने उण आदमी ने बसावण वास्ते मने जाणो पड़्यो, लेकिन वो सत्यवादी आदमी हो, म्हारे मांग रो सिंदूर देख और उणे जको सत्यता प्रकट करी, कह्यो अब उण बात रो कोई अर्थ नी रियो। ना हो। और मैं पासी आयगी। अब है जको ऐसी पवित्र नारी, ऐसी कोमल नारी, जो एक आपरे पति हूँ आज्ञा लेन दूसरे आदमी रा प्राण बसा और आपरे पति रे कने वा पासी आई। उण टेम रे मो इतनी बात कर एन बेताल उण विक्रम ने कह्यो, सुण राजा वीर विक्रमादित्य, सुण्यो है बहुत बड़ो न्यायिक है। अरे। तो इण बात रो जवाब दे, इण बात रो जवाब दे कि अबे जको एक तो हो छोर, अरे। एक हो उणो पति समुद्रदत्त, और एक हो उणो प्रेमी, जके रो नाम हो धर्मदत्त। अरे। तीनां रे मो सबऊं बड़ो त्याग कण करियो? अरे। बताओ। ना हो। किण त्याग बड़ो कीनो? ना। समुद्रदत्त रो, जो उण आपरी स्त्री री कोई इच्छा देख और स्त्री ने जाणे री आज्ञा दे दी। ना हो। या उण धर्मदत्त रो, जो एक पराई स्त्री देख उणे जको उणे आजाद कर दी, या उण सोर रो त्याग बड़ो, तीनों मूं त्याग बड़ो किणो है? नहीं। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, तीनों मूं त्याग बड़ो है उण सोर रो। ना हो। इतनी बात हुणन बेताल कह्यो, बताओ, सोर रो त्याग बड़ो कीकर है? अरे। अरे, त्याग बड़ो तो पति रो भी हो सके। ना हो। पति उणे हाथे ब्याव करन आपरे घरे लेन आयो। ना हो। और उणे मन रे मो कोई दूसरो पुरुष बसेड़ो हो, एन उणे इच्छा ही उण धर्मदत्त मिलणे री और समुद्रदत्त उणे आज्ञा दे दी उण पति, तो पति रो त्याग बड़ो क्यों नी हो सके? अरे। और वा स्त्री धर्मदत्त रे कने गई और धर्मदत्त उणे आवणो कह्यो और वा गई उणे अधीन ही, तो धर्मदत्त रो त्याग बड़ो क्यों नी हो सके? ना हो। छोर रो कीकर? ना हो। विक्रमादित्य कहे, सुण बेताल, अब है जको देखो, त्याग, अब समुद्रदत्त त्याग करियो। ना हो। उणी इच्छा देखन। ना हो। कि इणी इच्छा है कि भाई धर्मदत्त हूँ मिलने जाऊं। ना। और मैं जबरदस्ती रोकूं तो इणे इच्छा रे विरुद्ध काम हो जाई। ना हो। इण वास्ते उणे जको आज्ञा दे दी। अरे। आज्ञा दे दी। ना। अगर वा कुछ है जको उणे हाथे घटित ऐसी घटना हो जाती तो वो समुद्रदत्त उणे छोड़ भी सके हो। ना हो। लेकिन वो क्रोधवश छोड़े हो। अरे। री बात धर्मदत्त री, धर्मदत्त तो पराई स्त्री जाण छोड़ी। ना हो। क्योंकि उणे मांग रे मो सिंदूर देख लियो कि अब आ ब्याईता है। हाँ। इणो ब्याव तो एक दूसरे पुरुष रे हाथे होयोड़ो है। अरे। अपणे लिए तो आ पर नारी है। ना हो। इण वास्ते जको इणे हाथे कोई बातचीत नी करो। लेकिन वो सोर हो। अरे। उणे तो बा कईं लागती कोनी। ना हो। सोर तो सोरियो करे, बो सावे हो तो उणे लूट सके हो, उणने पत्नी भी बणा सके हो। हाँ। क्योंकि उणने आडो फिरण वाळो कोई उठे, हाँ, हो कोनी। अरे। इण वास्ते सोर रो त्याग सबों बड़ो हो। ना हो। अरे सोर रा तो कोई ठिकाणा नी वे, सोर री कोई पैठ नी वे। अरे। इण वास्ते सोर रो त्याग सबों बड़ो है। इतनी बात हुणन बेताल कहे, विक्रम, वाह रे वाह, न्याय बिल्कुल तैं सही कर्यो। अरे। पर एक बात री थैं भूल कर दी। हाँ। तू बीच में बोल गयो। अरे। इण वास्ते जको मैं अठूं पासो जातो रह्यो। अरे। इयों कर बेताल उठूं उड़े, जको पासो आन शमशान ने मों उण वृक्ष रे माथे लटक जावे। हाँ। विक्रमादित्य कहे, बेताल, मैं तने छोड़ूं नी, थने ले जायो रहूं। ना। और थने मैं छोड़ूं कोनी। ना। तू चाहे कुछ भी कर ले। अरे। मैं थने लेन जाऊं। ना। तो कई तो 10वें फेरे राजा वीर विक्रमादित्य उण बेताल ने लेवण ने आवे और 10वें फेरे कई बात सुणावे, तो आ बात अपणे भाई सैणों ने भाग नंबर 10 में सुणावांला। उम्मीद करूं अपणे सब भाई सैणों ने ओ भाग नंबर 9 अच्छो लाग्यो वेला, वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन इणी बात रे भाग नंबर 10 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।